बाजार म मैचिंग हेयर क्लिप नइ मिलिस, त DIY बना के इतिहास रच देंव। त जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, मोर बहिनी ह मोर बर फ्रॉक सिले हे, जो दिखे म एकदम सुंदर अउ प्यारा दिखत हे, लेकिन मोला एकर मैचिंग हेयर क्लिप भी चाहिए रहिस हे। त मैं सोचेंव कि क्यों ना मैं खुद ही बना लेथंव। त संगवारी हो, ये वाले DIY hair बो ला बनाए म बहुत कम मेहनत लगथे। बस ड्रेस के मैचिंग कपड़ा लेना हे अउ ओला कुछ इस तरह से बांध देना हे। अब एकर मेन स्टार चीज हवय मोती। मोती ला कुछ इस प्रकार से बांध देना हे अउ ओमा पुराना क्लिप चिपका देना हे अउ बस बनके तैयार हे एकदम बाजार के जैसे सुंदर अउ नया DIY hair बो। त मोर प्यारी प्यारी बहिनी हो, जल्दी से जाओ अउ ये वाले DIY hair बो ला जरूर बनाओ। रोज रोज अइसने इजी DIY देखे बर मोर चैनल पेज ला सपोर्ट करो। जय जोहार।